तरीके लग्गे, तूं पुज्जी गेआ हून म्यूजियम। एह् तुं'दे भ्राएं बास्तै स्पैशल म्यूजियम दा गेट ऐ इंदौर दे बिच। हून अस तुसेंगी पूरा इत्थुआं म्यूजियम दस्सने आं, पूरा इत्थुआं दा केह् स्हाब कताब ऐ, केह् नेईं ऐ, किन्नी एंट्री ऐ, किन्नी फीस ऐ, कोई पता निं ऐ। आखा दे जूते यहाँ पे उतारें, हून असें जूते तुआरने। 15 रपेऽ एंट्री ऐ, खोलो फ्ही। एह् आई गेआ मंदर, मंदर। हां, हां, एह् आ गेआ मंदर। इत्थै तुस कोई बी पाई सकदे ओ पैसे, धेला जो बी ऐ। एह् आई गेआ म्यूजियम, है ना? एह् तुस म्यूजियम दिक्खी सकदे। देवी अकलाई हलावार परिवार, जेह्ड़ा में तुसेंगी दस्सेआ हा ना, 220 ब'रे दे, एह् उं'दी कोई बनी दी ऐ परानी। एह् तुस पराना समान दिक्खी सकदे, एह् समान इत्थै पेदा ऐ। एह् तुस पूरा इत्थुआं दा एह् ऐ ना, एयरसोन ड्यूरिंग एरप्शन ऑफ राजवाड़ा, राजवाड़ा इन 2005, राजवाड़ा 1833, 1984 तक्कर। एह् दिक्खी सकदे कंस्ट्रक्शन, एह् पूरा इ'यै जेह्ड़ी असें चीज दिक्खने जाना, ओह् अज्ज दे दिन बंद ही। एह् तुस दिक्खी सकदे, एह् जेह्ड़े स्टैचू बने दे न, मगर इत्थै हत्थ लाना मना ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, पूरा म्यूजियम दसगे ए टू जेड। अच्छा, ऑनलाइन। पर्ची ऐ किन्नी? 2 मिनट। 30 रुपये। जल्दी ना करें, उनका हो जाए, ये दो लोग का। 2 मिनट सर, 2 मिनट। 30 रुपये। एह् हून में हो गया सर स्कैन? हाँ सर, हो गया। हो गया, डन कर दिया क्या आपने? टिकट निकला? एह् डन होया? हो गया सर, डन। ठीक है। हाँ, डन हो गया। ये 30 रुपये। ये लीजिए, आप फ्री है ना? हाँ, ऊपर। एह् आई गेआ। इधर से, इधर से, दोनों। सर, कहाँ से? यहाँ से। हून असें 30 रपेऽ द'ऊं बंदे दी ना, इत्थुआं दी फीस ही असें भरी। हून चले उप्पर। अच्छा, एह् म्यूजियम ऐ ना? ओके, हून अस एंटर होई गे म्यूजियम। इंदौर प्राचीन काल से, Indore thought of ages, ancient Indore, आखदा मेडिएवल इंदौर, है ना? प्राचीन इंदौर, मध्यकालीन इंदौर, है ना? एह् तुस दिक्खी सकदे, हून असें जाना इत्थै। एह् जेह्ड़े बने दे न इंदौर दे बारे पूरा इ'नें दस्से दा ऐ कि इंदौर दे बिच एह् ऐ। एह् तुस दिक्खी सकदे सामनै, आप सख्त कैमरे की नज़र में हैं। अगर अस कोई बी गलत चीज़ करगे, अस कैमरे दी नज़र। एह् तुस तलवारां बी दिक्खी सकदे। एह् कोई बड़े पराने महाराजे राजें दे टैम दे कोई ड्रम बने दे न। एह् कुतै युद्ध होएआ होग, एह् उं'दे बेल्ले दे बने दे न। एह् तुस दिक्खी सकदे, मल्हार होलकर, मल्हार होलकर 1, एह् पूरियां जेह्ड़ियां इंदियां हैन, एह् बनी दियां न, स्टैचू बने दे न, परानियां इंदियां हिस्ट्रियां लिखी दियां न, बनी दियां न। एह् इंदियां इत्थुआं दियां हिस्ट्रियां न, है ना? एह् तुस इत्थै फोटो बी खिच्ची सकदे, कोई रोक टोक निं ऐ, है ना? एह् तुस दिक्खी सकदे, एह् पराना कुछ ऐ, हून असेंगी पता निं ऐ। एह् आई गे गाशा, एह् गाशा आई गेई, है ना? एह् आई गे तोप के गोले, एह् कोई तोप ताप चली होनी उस बेल्लै दी, एह् ओह्दे गोले होने बने दे। एह् मंदर ऐ, एह् पराना मंदर, है ना? एह् तुस दिक्खी सकदे, एह्दे बिच बी एह् विवाह होआ दा कुतै इं'दे राजे महाराजे दे टैम दा। एह् तुस दिक्खी सकदे, शिक्षा, पढ़ाई, ओह्दे बाद तुस दिखदे शासन, लै इं'दा कोई शासन, कोई राज रेहा होग। इस म्यूजियम दे बिच एह् तुस पराना हत्थ, एह् हत्थें दी कोई कला कीती दी ऐ इ'नें, जि'यां साढ़े खट्टां खुट्टां बुनदे ना, इ'यां गै इ'नें एह् बुनी दियां। एह् तुस दिखदे पोखांड, एह् बड्डे बड्डे सगले, डोगरी बिच सगले लांदे न, पर इत्थै हत्थ लाना मना ऐ। और एह् डोली, इ'यां ते कोई ब्याह् होएआ होग ना, इत्थुआं दी कोई पालकी बी लेइयै गे होने लाड़िये गी। एह् तुस दिक्खी सकदे सामनै देवी अहिल्या बाई होलकर, एह् पूरा बने दा। ओह्दे बाद तुस एह् दिक्खी सकदे त्रांबड़ियां, बड्डियां बड्डियां त्रांबड़ियां बनी दियां न, एह् बंदूकां टंगी दियां न। एह् तुस दिक्खी सकदे, एह् कोई भांडे ठीकर एह् बने दे न, मतलब राजे महाराजे टैम दा कुतै, एह् बड़ा पराना ऐ मेरे ख्याल बिच। हून में तुसेंगी इत्थुआं दी पूरी हिस्ट्री दस्सना। एह् तुस दिक्खी सकदे सामनै, है ना, एह् आई गेआ महेश्वर, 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 महेश्वर। एह् पराने कुतै राजे महाराजे होने न इत्थुआं दे। महेश्वर, पूरियां इंदियां इत्थुआं दियां एह् फोटोआं, तस्वीरां लग्गी दियां न। एह् तुस दिक्खी सकदे इस म्यूजियम दे बिच। अच्छा म्यूजियम ऐ, माड़ा निं ऐ, बहुत अच्छा ऐ। हून अस दूई बक्खी जन्ने आं, तुसेंगी अस दूई बक्खी दस्सने दी पूरी कोशश करगे। म्यूजियम दे अंदर बस इ'नें इक्कै गल्ल आखी दी, इत्थै शांति बनाई रक्खनी, रौला रप्पा निं पाना। हाँ, ये उनके टाइम की। ये अलग-अलग है ना? हाँ, एह् अलग बक्ख-बक्ख न। एह् स्कूल कालेज, एह् स्कूल कालेज जो बी ऐ इं'दा बने दा होना पराने ब'रे दा। एह् तुस दिक्खी सकदे, एह् जेल्लै कोई इं'दी मृत्यु, जेल्लै कोई जंग जुंग लड़ी होनी ना, इस जंग दे बिच केइयें राजें दी इत्थै मौत बी होई होनी ऐ, है ना? ते एह् सती, एह् सती दे बिच मिगी पता निं, मगर इत्थै बी कोई उ'ऐ नेहा इमोशनल कोई सीन होना ऐ, जेह्दी बजह कन्नै थोह्ड़ा होएआ होना, है ना? ओह्दे बाद तुस दिक्खी सकदे, प्रजा के सुख दुख में महाभागी। एह् लैंदा दुख सुख बंडांदे होंदे इक दूए कन्नै, एह् पूरा बनाए दा, है ना? एह् तुस दिक्खी सकदे, निष्कर्ष नंदयानी दरबार में गरीब, अमीर, गरीब, छोटा, बड़ा, भाई, भतीजा, एह् इं'दे पूरे ने लिखे दा, है ना? जाति जात आधार पर उनका न्याय प्रतिबंध नहीं होता था। पराने जमाने दे बिच लौह्का बड्डा कोई नहीं दिखदे, सारें गी इक समान समझदे हे, है ना? एह् तुस दिक्खी सकदे, एह् पूरा इं'दे जेह्ड़े राजे महाराजे उस टाइम बौंह्दे होने। एह् पालकी, एह् तुस पालकी दिक्खी सकदे, एह् तुस पालकी बी दिक्खी सकदे। एह् पूरा इ'नें पूरे स्टैचू बनाए दे, पूरा दसगा में। कवि अंत्यवादी दरबार में, एह् इत्थै कोई बड्डे बड्डे राजे महाराजे बौंह्दे होने, है ना? पंचायत बी होंदी ही इं'दे टाइम। एह् दिक्खो तुस, इक जनानी ऐ जेह्कड़ी ओह् पंचायत बिच बैठी, बाकी एह्दे अग्गें पिच्छें दोआलै खड़ोते दे न, है ना? और एह् आई गेआ निस्तान अप पुत्र, एह् अधिकार, मतलब इं'दा टैम दा कोई अधिकार बगैरा होंदे होने, है ना? एह् बी तुस दिक्खी सकदे, प्रवेशोपरा दरबार सम्मान, एह् कोई बड्डे बड्डे राजे महाराजें जेल्लै कोई जंग जित्ती होनी, उ'नेंगी सम्मान बी दित्ता होना, है ना? एह् तुस दिक्खी सकदे, चंद्रवातों का प्रभाव, एह् तुस दिक्खी सकदे, कोई जंग जुंग लड़ने गी गे होगे ते घोड़ें उप्पर गे हे, है ना? एह् बी तुस दिक्खी सकदे, राधा बुआ, पेशावा सोच और महेश्वर की चढ़ाई। एह् बी कोई इक दूए कोला जफी होई होनी जां कोई गलती कीती होनी, एह् उं'दे उप्पर चढ़ाई करदे होने, है ना? गौड़ बिलालो को अभय, एह् कोई, एह् तुस दिक्खी सकदे सामनै होलार गोलाबारी जो बी ऐ, एह् जो एह् ऐ पूरा, एह् बी तुस दिक्खी सकदे सामनै। एह् आई गेआ पूरा ए टू जेड। हून साढ़े कोल टैम बड़ा घट्ट ऐ, असें होर बी जगह एक्सप्लोर करनी। कृपया हाथ ना लगाएं, दूर से पढ़ें, है ना? महेश्वर स्थिति श्री राजा राजेश्वर मंदिर एवं मंदिर का गृह, इत्थै बेल्लै मंदर बनेआ होग, एह् ओह्दा उस बेल्लै निर्माण होएआ होना। एह् तुस दिक्खी सकदे सामनै। एह् जन्म लोक माता देवी इकलाई हलवा दा राजवाड़ा, जन्म 1725 कशा लेइयै 1795 तक्कर इ'नें शासन कीता, है ना? एह् आई गेआ मंदर, मंदर बी बनाए होने इत्थै इ'नें। टैम बी हून 12 बज्जी गे, है ना? ते हून बल्लें बल्लें अस इत्थुआं लग्गे जान। एह् अस आए दे आं मंदर, है ना? एह् मंदर दे बिच, एह् केह्ड़ा मंदर ऐ? मल्हार। एह् मल्हार मंदर ऐ। एह् तुस अंदर दिक्खी सकदे। जै हो। में तुसेंगी पैह्लें गै सनाया, में सारे धर्में दी दिलै कन्नै इज्जत करना होन्ना। एह् तुस दिक्खी सकदे सामनै, एह् मंदर, शीशा पूरा साइलेंट। एह् तुस दिक्खी सकदे, ओम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एह् पूरियां पराने ब'रे दियां कुतै मूर्तियां बनी दियां न। असेंगी इन्ना पता निं ऐ केह्ड़ियां मूर्तियां न, केह् स्हाब कताब ऐ, केह् निं ऐ। फिर बी अस अग्गें जाइयै तुसेंगी दस्सने दा पूरा प्रयास करने आं। एह् आई गे हर हर महादेव, नंदी दी सवारी। एह् तुस बड़ा बड्डा शिवलिंग, वाह, बड़ा बड्डा शिवलिंग ऐ, तुस दिक्खी सकदे। हर हर महादेव। एह् आई गेआ, इत्थै असें फोटो लैना ऐ, पूरी कोशिश करगे फोटो लैने दी। और एह् तुस दिक्खी सकदे, बुक फार सेल, कोई कताबां इंदियां पब्लिश होइयां होनियां उस टैम, कताबां रक्खियां होनियां इ'नें, है ना? ते एह् तुस दिक्खी सकदे सामनै मूर्तियां बनी दियां, एह् परानियां तस्वीरां, एह् किला। इत्थै फोटो शोटो खिच्चा दे, हून असें बिच नेईं जाना ऐ, अच्छा निं लगदा ऐ, फोटो लै दे न। एह् तुस एह् दिक्खी सकदे सामनै, एह् तुस सामनै दिक्खी सकदे पूरा ए टू जेड। अ'ऊं तुसेंगी इत्थुआं पूरा दस्सेआ ऐ। हून तुस एह् बी दिक्खी सकदे सामनै बाह्र, एह् इत्थुआं पार्क ऐ, ओह् तुलसी ऐ, एह् बूह्टे लाए दे न पूरा। एह् आई गेआ पूरा। हून एह्दे बिच केह् करा करदे न, गणपति बप्पा मोरया। हून एह्दे बिच पैसे पाए दे, केह् मान्यता असेंगी कोई पता निं ऐ, पर इत्थुआं असेंगी कोई गाइड करना, लोकल भ्राऽ बी निं ऐ जेह्ड़ा असेंगी कोई गाइड करोग, पूरा असेंगी इत्थुआं दस्सोग। एह् तुसेंगी इत्थुआं में म्यूजियम बी दस्सी ओड़ेआ ते कन्नै दोस्तो मंदर बी दस्सी ओड़ेआ। एह् तुस दिक्खी सकदे म्यूजियम ते कन्नो कन्नी मंदर बी तुस दिक्खी सकदे ओ। निकली आं इत्थुआं बाह्र, इस मंदर बिच, म्यूजियम बिच्चा। एह् जेह्ड़ा म्यूजियम ऐ, तुसें म्यूजियम दा गेट, जय मल्हार, केह् लिखे दा? जय मल्हार दा म्यूजियम ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, मातकंड मंदिर, जूना राजवाड़ा, विश्वालय। एह् तुस बनी सकदे, एह् तुस बी दिक्खी सकदे पूरा। इत्थुआं दा इ'नें म्यूजियम बनाए दा ऐ, गैलरी ऐ, मतलब कृपया यहाँ गाड़ी पार्किंग ना करें। मगर केह् करना, इत्थै कोई मनदा कोई निं ऐ। आखदे, "चल मित्तरा, चलचै फ्ही।"